क्या बात रज़ा इसी चमनिस्तान करम की, ज़हरा है कली जिसमें हसन और हुसैन, फूल लब फूल दहन फूल ज़ख्म फूल बदन फूल। আমার রাসূল বলছেন, আমার হাসান এবং হুসাইন তোমাদের এই দুনিয়ার, আমার দুনিয়ার মধ্যে আমার দুটো ফুল। হ্যাঁ, सरताब कदम है तने सुल्तान ज़मान, फूल लब फूल दहन फूल ज़क़न फूल बदन फूल।